नमस्कार भैया लोग। तो हम का बताई, हम तो अपना मेहरारू के मारे बड़ी परेशान बानी। सरवा रोज नया नया डिमांड करत रहतिया। ओकर डिमांड सुन के हमार दिमाग गरम हो जाता। अब तो लागतानु कि भिखिए मंगा के छोड़ी। ए जी सुनतानी, अरे का कहतारू हो? अरे बाप रे बाप, लहंगा एसी खोजता। रे ये कौन तोर लहंगा हवे रे? सरवा जब देखो गड़बड़े मार देता। बताइए भैया लोग, घर में एसी लागेला कि लहंगा में एसी लागेला? मने साफ कहतनी ये भैया, एकरा मारे नु हमार जीव हैरान हो गइल बा। सारा घर में एसी लगावे के पैसे नइखे, भले ही बेचैन बिया कि लहंगा में एसी लगवा दी। अरे दादा रे दादा, ओइसने मेहरारू सन के चलते खाली हम ही ना, पूरा यूपी बिहार के लोग परेशान बा। बाकी का बताई, दोस्त मेहरारू सन के नइखे। दोस्त तो ई गायक वाली भौजी के बा। काहे से कि ई उहे भौजी है नु जे अपना लहंगा में मीटर लगवावली, कूलर लगवावली, आ अब देखली कि एसी लगावा तारी। फिर का बताई ये भैया, वही भौजी के गाना सुन के हमनी के मेहरारू पगलाइल बाड़ी सन। दिनों रात घर में बैठ के आ मरद से लड़ तारी सन, कहत रह तारी सन कि देखी वो तो लगवाते नु बाड़ी, यही से हमनियों में लगवा दी। बाकी हमारा ये बुझाते नहीं खे कि गायक वाली भौजी के लहंगा हो कि कौनो मशीन हो री। सारा जो बना तब गरम हो जाता आ बिल्डिंग फेंक देता। अभी कुछ दिन पहले गरम भई रहे, कूलर लगवैले रहली, तब जाके ठंडाइल हो। आ अब देखली कि सारा इतना गरम हो गइल बा कि कूलर तक कामे नहीं करत, फेल मार देले बा। अब यही के चलते लहंगा के ठंडा करे खातिर एसी लगवावे के कहतारी। तो ये गायक वाली भौजी तो हरे चलते हमनी के मेहरारू दुर्दशा कर देले बाड़ी सन। हम तो इतने कहम कि तनी कम लहंगावा में मेहनत करो तबे नु ठीक रही। तू तो बाड़ू की दबा के बरियारे मेहनत कर देतारू आ सारा गरम हो जाता, ओकरा बाद से एसी लगवा दी तो कूलर लगवा दी।